लिकड़ के कोनी आवे भजन तो। जी कर रहा था भजन सुणन नै, टाइम पास हो जाए। कितनी तैयारी कर रखी है आज? के बात? हाँ? किते जाणा हो जिद्दे बंद है? अरे जिद्दे के बंद है, उम्र तो देख ले। क्यों, उम्र नै मेरी नाड़ हालण लागी, अक जाड़ दांत पड़ गए? इब तेरी गिरकावण की टेम कोनी, यो टाइम बहुआं का है। एक तो है ना सुखा सुखू मुँह बात ना करे, बहू तो ओढ़े पहरे कोनी, तो उनके खसिये में मैं भी टाल कर दूं। अरे तू नंबर आवण दे जिद ओढ़े पहरे ना। क्यों नंबर तेरे लायक रिफड़ना कोनी पूरा हो रहा। अच्छा, गाबा पहर लिया तो रिफड़ गई। के पहर रखे? मैंने टूम पहर रखी है, एक चीरड़ा है तो लपेट रख्या सै। चीरड़ा लपेट रखे। बकवास करे। लपेटण की भी लिमिट होया करे है, ठीक है। पहले तो कोनी कही थी, तेरी माँ तो कदे भी नू ना कहा करती भाई, ओढ़े पहरे कोनी, मैं तो शुरू की न्यू सूं। तेरा घर में पैड़ टेकी जित्ते मैं तो दो दो तीन तीन बाणे बदल्या करती, नू लगा ले सवेरे तै शाम तै एक फूकनी राख ल्यूं या। जी, उस टाइम तेरा बालक ही आणा था, आज तेरा दो दो बहू घर में आ रही हैं। ईब तेरी उम्र भजन करण की है, दरवाजे में बैठ के राम का नाम लिया करे। तो राम के ओढ़ण पहरण नै नाटै स्याणा, राम के नाम भी ले ल्यो अर सिंगर डोर भी ल्यो। राम ओढ़ण पहरण नै कोनी नाटै, मानूं हूँ। अरे कम तै कम न्यू तो देख ले, सामरथ छोरी बैठी है घर नै, उस पे के असर पड़ेगा? फिर असर के पड़ेगा? सही तो सै, के दिक्कत सै इसमें? कोई दिक्कत ना सै। दिक्कत कोनी, तड़कै नाक कटवा देगी वा छोरी, लक्षण देखेगी तेरे और उसे आगे करेगी। लक्षण देखण नै के सै? चार आदमियां नै नू पूछ ले, के लक्षण कर दिए। बाहर मुंह उघाड़ती हो तो बता, बाहर बोलती हो तो बता। वो होया करे, अक भाई ताल सा मुंह काढ के गली में लिकड़ गई। इसी बात करे, मैं के तेरे गेल गेल हांडूं हूँ? अर इब सै ना छोरी खातर रिश्ता देखूंगा। इबे रिश्ता देखण नै छोरी बूढ़ी होगी, पढ़ाऊंगी मेरी बेटी नै आगे, अर लगाऊंगी, अर फेर ब्याहूंगी। पढ़ाई घणी होगी, एमए कर दी छोरी नै, कितनी और पढ़ाओगी कि मैं आगले पढ़ा लेंगे। न्यू कहा करे, पढ़ाई जिब सफल होया करे जिब नौकरी लाग ज्या। इतना कोई काम की कोनी वा, ढोणा तो गोबर ए सै, के काम आई बता वा पढ़ाई? नौकरी कर्म की है, इस बात का बेरा है तेरे घर ही नौकरी लाग जाएगी। अरे नौकरी अगर सै न कर्म में तो आगले के भी लाग सकै है। कर्म आप ही बणावांगे ना, जिब बणेंगे। ठीक सै, अगले नै तो काम का लोभ हो जाएगा, यो तो तमने बेरा कोनी। हाँ, तन्ने कौन समझावै इब? तू के मेरे लिए चालण दे है? क्या करण लाग रही है? लाकड़ी तोड़ूं, दिखदी कोनी के? इन लाकड़ियां पर रोटी बांध के ने, हाँ। और परला प्लाट में घेर ले अपने। क्यों? अरे इसकी भर्ती करा के चार दीवारी कढ़ावांगे। देखिए कितना डंगा, आगे बारिश का मौसम हो, इब तो पैड़ा लाग रहा सै, सस्ती माटी पड़ जाएगी। तावली दिमाग में नहीं आगी? या तो बात मैंने पहला ही कही थी जब ये लाकड़ी गेरी, मैं आड़े ना गेरो, फिर सेधेंगी। अरे जिद महंगी थी, 1000 रुपया ट्राली दिया करदे, इब 700 रुपया की हो रही सै। मन्ने लोभ कोनी के, इसी बात करे तू। के बात है, हमने अपना अपना फायदा दिख्या जा सै। पहले तो यही आड़े गिरवाई, वो दोहरा नुकसान हो गया। इब ये ठा के ना घर नै गेरनी सै, म्हारी खुभात और न्यारी रहगी। जै 100-200 रुपये फालतू लगा देंदे उसे टाइम, किमे दिक्कत आवती थारे? अरे 200 रुपया की बात सै ना, एक काम कर, इन सारी लकड़ियां ने गेर दे, 200 रुपया की तन्ने जलेबी खुआ दूंगा। मन्ने इसा लालच पसंद कोनी, ठीक सै, जलेबी खुआ दूंगा, जब घर में आऊंगी ना तो सारे खावेंगे। अरे तेरे खातर न्यारी ला दूंगा, कह तो दी, एक सूट सिमा दूंगा, और बता। मन्ने कोनी चाहिए, ऊँ भी गेर दूंगी मैं, यू काम मेरा सै, अर बालनी भी मन्ने ही सै, शाम ने रोटी मन्ने ही बनानी पड़े है। देख, काम भी करे तू, और नाक क्यों मारया करे फिर? क्या मैं मार दिया? मैं तो, तू तो लालच देवे सै, मैं तो उस पे कहूँ हूँ। नाक मार के काम करेगी, बेरा ना के आदत सै, कह तो करया ना करे, करे तो प्यार तै करया करे। क्यों, नौकरानी लगा राखी के घर ने, करया ए ना करे? अरे नौकरानी की बहू है इस घर की, नौकरानी होया करे। हाँ, फिर जब भी करन लाग रही हूँ ना, तो मैं भी नाट जांदी। मेरे के कौन सा बता सी मेरे आखा है यूं। अरे नाटी काम कौन चाल्या करे, घर का काम तो आप ही ने करना पड़ेगा, और कौन करेगा, नू बता तू। वो तो ठीक हो गया, लागी के सूल है। तो इसे ना छोड़ दे, तू नू बता, आज घर ने क्यूकर सै? तो छुट्टी थी आज की फैक्ट्री की, और के करूँ? जो छुट्टी थी, पहला बता देंदा, कम से कम मैं म्हारा घर ना जा आंदी। कितने दिन हो गए घर ना जाया? मेरी छुट्टी का अर तेरा घर ना जाण का के मतलब है? मेरी तो एक दिन की छुट्टी होवे है एतवार की। तो लेके कौन जागा? पिछले एतवार ने तो बाबू ले गया तने, काम सै चाल मेरे गेला। तो के करेगी घर ने? नू बता दे, के वाणा ठाणा जांदी सुथरी लाग्या करे। अच्छा, वाणा ठाणा होए नी यार, मैं म्हारा घर ना जाऊं नी। बेरा कोनी, तन्ने तो मैं बताऊं, किम्मे कह लो, आगे पासे गाम दिखे है वैसे। अरे चली जाइए, कौन रोके है तन्ने गाम भी? ना, मैं तो टाले मारूंगी, के करूंगी घर ना जाकर। यो ए घर सै मेरा तो, याड़ी तो सजेगी मेरी। तो इन्हें ना तोड़े ये वे, मैं रस्से ल्याऊं हूँ, और इनकी रोटी बांध के ना इन्हें गिरवा दूंगा, ल्याई तो। आज काम है मन्ने, ठीक सै, लत्ते धोने हैं जाकर ना घर ने, आज ना गेरूं, कल ना आपे गेर दूंगी मैं। तो लत्ते वा छोटली बोड़िया धो लेगी। और काम कोनी के घर में, रोटी टुक्का भी तो बनाना है। माँ कर लेगी किमे। इब तो मेरी छुट्टी सै, करवा दूंगा। तेरी माँ का जिक्र ना करे, ठीक सै? मैं किमे कहना कोनी चाहती, फिर तू नू कहेगा कि मेरी माँ के बारे में नू बोलै सै। थामनै तो कितनी ए कह लो, मेरे के होई रह दुखी। तड़कै मैं ड्यूटी पे चला जाऊंगा, फिर एकली घेरेगी इननै। तो किसे मजदूर नै लगा दिए, जब मेरे पे इतना ही भरोसा कोनी, जब कह दिया मैं आप गेर लूंगी। रेट बताओ इनका। बस रेट ऐसा है बहन, आपसे फालतू नहीं मांगता। ये सेट पूरा है, 300 के दो तकिए भी इसमें पक्की चीज। 300-300 में कोनी, जच के लगा दे, सुबह सुबह का काम ना न्यू ना करया करो, देखे हैं। दो तकिए हैं, डबल बेड की चादर है, खराब तो आत कोना। ना, ना, ना। बढ़िया चीज है, चाहे धो ले पानी में। हैं, तो पानी में धोगी, दूध में कड़ै आंदी धोण नै। न्यू नहीं, तो पर चीज भी तो बढ़िया है। ये लो यार, दो सराहने सैं, मैं गलत नहीं मांगे मैंने। ना, ना। दो, पैक कर दो इसमें। सुबह सुबह वो करो। ये बस। और ये? ये सिंगल वाली 250 में दो है। बढ़िया चीज है, पक्के रंग की, कच्ची चद्दर नहीं है, उसी थान की चद्दर है। यानी आप भी कहोगी, "बाबा बढ़िया चादर दे गया था, खराब नहीं दे गया।" फिर भी रखना, चीज इसी है ना, तो सूं। बरतोगे ना भाई, बढ़िया चादर सै। जच के देगा तो। बकत ये जच के दूं हूँ मैं, गलत चीज ना दूं। आपे सै, थारे घर तो ले आई कोन जा। उरै ले आई ओड़िया ना सोहनी बताऊंगी। ले, घर तो ये बुरा रही तो। बना लिया। है बेटे, तुरंत देनी पड़ेगी। अब देखो बेटे, देखो ये। यो म्हारा थारा कड़ै आ गया? पत्ती वाली दिखा दूं। ये लो, ये पत्ती वाली ले लो। हाँ, पत्ती वाली दिखा दे, इसनै तो पत्ती वाली की जरूरत है। ना, बढ़िया है पत्ती वाली हो। ले दे। कितने की अंकल ये? बस बेटा, मैंने बताई 300 रुपए की सेट है, गलती नहीं बताए थे, डबल बेड की। एक मिनट छोड़ दो, ये लो। 2-3 साल चादर जा, कितने साल बरत ले, खराब होने वाली चीज नहीं है। मैं तो रखो अपनी बढ़िया, मैं उसी को रखा। पर भारी कपड़ा नहीं, चादर है, धोए तो सॉफ्ट होंगी, एकदम नू थोड़ी होंगी। कोनी बेरा, नाज खा के ना रे। बताऊं? ए बेबे, मैं इनको सो फालतू की बहस ना करे मेरे के लाए। ए बेटी, लड़ा ना। कोई बात ना बेटी, तू तड़ाका लागी सै, तू तड़ाके लागो मैं तेरी। कोई बात नहीं। कोन्या बोलण का बेरा। कोई नहीं बहन जी, कोई नहीं, बच्चे चलो हो जाए ब्याह, वो बात है। बच्चे सैं। फिर नू बैर हो तो बे बात और के, बालक ए और के तो पहले के। तेरा क्यों मुंह सूज रहा है? तन्ने बोलूं हूँ मैं। थारी माँ नै सुझा राख्या है, पूछ लो जाकर नै के कही है के नहीं। तो माँ तो घर नै कोन्या, इब किसने पूछूं जाके? माँ घर नै कोन्या, वो बैठी बाहर। मैं छत्त पर के ना आया, गेट में को आया हूँ। ठीक सै, जा रही होगी तो चुगली चागली करण। काम के उसनै? यो ही काम है, सिंगरना और डोलना, तीसरा काम है कोनी। तो बहम क्यों था? सारां नै दिखे है बात तो। और ऊपर तै म्हारे गेल नू कह है कि तम थारे घर तै किमे ना लाई, चादर लेऊं थी और चादर के ऊपर इसा भुंडा पॉइंट मारा है। शर्म लिहाज ए कोनी उसका कि बहुआं तै क्यूकर बात करा कर, क्यूकर नहीं। अरे ओ बावली लुगाई, वो बेड भरया पड़ा चादरां का, शर्म मारेगी चादरां नै, कितनी इकट्ठी करेगी? या बात अपनी माँ नै समझा ना, वा तो नू कह तम किमे ना लाई अपने घर तै, नंगी बुच्ची आई हो तुम तो। एक तो है माँ की बात का बुरा ना माने। क्यों ना मानूं बुरा? इतनी बड़ी बड़ी बात कहना है, फिर बुरा भी ना मानूं? थारा बढ़िया है। बस सच्ची बताऊं, थारा बीच में बोलणी है ना, जमा बेहुदा माणस है। वाह, हो रही बेहुदी तो। मैं इनको लुगाई, चौंचला बंद कर ले, ढंग से बोल ले। सही बोलण लाग रही हूँ मैं, जिसी बोलेगी नू उसी सुनेगी। कई दिन हो गए बर्दाश्त करती आनी, बर्दाश्त ना करूँ। क्या करेगी? लट्ठा होगी? जब दो वर्ड बोलेगी ना, चार बोलूंगी, चार। जब उसने बेरा पाटेगा, अब दूसरा जब बोले, जब किसा फील होया करे। हाँ, करवा देगा मैं बेइज्जती। अक फलाने की बहू आपकी सासू स्यामी बोलै सै। तो वा बोलण लाग रही बहू स्यामी। अरे ओ बावली लुगाई, सासुआं का काम हो लड़न का, अर बहुआं का काम हो सुणन का। सुण लिया कर। तो एक आधी बार की बात होया करे श्याणा, नू थोड़ी अक 24 घंटे गेल पड़े रहो, जो मुंह में आवै ए बकदे है। तो तेरे पास कड़े ट्रक जोड़ राखे, अक सामान लोड कर दे उसमें, गेल पड़े रहे सै। अपनी माँ की मेर आवै है, जे या बात थी तो ब्याह क्यों करे था, रह लो अपनी माँ गेले। एक बात बता, तेरे किसी ने किमे कह दिया के? माँ तै न्यारा, माँ तै न्यारा। कौन कह सके माँ तै न्यारा, कोई ना कह किमे। तेरी माँ ने तो फोन नहीं करया तेरे धोरै? थारी माँ नै झेड़ दे मन्ने, मेरी माँ तो कुछ ना कहती और उसने इतना टाइम भी ना है अक बार बार मेरे धोरै फोन करे। काम तै काम राखे मेरी माँ। मैं तो जद भी फोन मिलाऊं ने, तेरा फोन बिजी पावै सै। और फोन ठा के नू कहवै, मेरी माँ का फोन आ रहा था, मेरी भाभी का फोन आ रहा था। जणू के घर में घणे ही फोन है, पूरे घर में तो एक फोन है। कदे कोई बात करे, कदे कोई बात करे, साबत दिन मैं ही ले राखूं उस फोन नै। तेरे ती समझाना, भैंस का बीन बजाना हो रहा है। खड़ी होकर किमे काम कर ले। सारा काम कर रखा मैंने, और काम ना करूं मैं। और वे बर्तन पड़े, अपनी याद मैं क्यों धोऊं बर्तन? धो लो अपने, अकेली थोड़ी उस घर में। के करूं भाई इस लुगाई का? बेरा कोनी कौन से बुरे कर्म कर राखे, मेरे गेल्या पड़ी या लुगाई। गेल्या पड़ी। सच्चाई कहे तो गुस्सा आवे है, आंख मांगनी लाग जा कती है। तेरी फोड़ दूं दोनों, देखी जाएगी। फोड़ दे ने, चाहवे नू अक मैं मर जाऊं। फिर दूसरा ब्याह कर लिए। मन्ने तो कोए परथे की जरूरत ना, मैं तो तेरे ते धाप गया। तो बोला मत ना मेरे ते। आगी समझ? ए, मेरी बात सुन, तन्ने चादर लेनी ना? ना चाहिए, अरे, किमे ना चाहिए मन्ने। और बोला मत रहा है मेरे। अरे तो रूसे क्यों है? दुआ ल्यूंगा बाजार में चादर है। क्यों माड़ा मन कर रही बावली? सुने। माँ, खेत में चालना है। बेटी, मेरे पे कोन जाया जा खेत में। तेरी चाची थी, बड़ी मुश्किल तै गई थी यार, मैं तो उरे ती आई नी, मेरे तो पाँ दुखण लागे लाडो। माँ, घर ने जी तो ना लागता, जामण का सीजन हो रहा, जामण खा आंदे अर हांड भी आंदे इस बहाने। बेबे, मैं तो आई हांड, अर खाणी है तन्ने जामण, तू जा आ, उसां ले जा छेती। माँ, तू सूट साट पहर लिया कर ना, ये साड़ी बांधी रखे। क्यों बेबे, मेरे साड़ी तै तेरे के दिक्कत होई? भाभी की उम्र है माँ साड़ी बांधण की, तेरी कोनी, वे अच्छी लागेंगी साड़ी बांधती। बेबे, मैं तो जिस दिन तै इस गाम में आई ना, उस दिन की साड़ी बांधू सूं। भाभी तो बांधे कोनी, अर मैं बांधणी छोड़ दूं, हैं? ठीक सै माँ, इस बात पे मैं तेरे गेल बहस ना करती। तू मन्ने खेत में ले चल, जामण खवा लाइए। बेबे, मेरे पे ना जाया जा खेत में, ये दो जोड़े हाथ। ठीक सै? के हो गया माँ? के हो गया? न्यू कह सूं माँ, खेत में चाल, जामण खाण ने जी करे सै, हांड के आऊंगी। या तो अच्छी बात सै माँ, ले जा। बेबे, मेरे पे कोन जाया जा, तेरी चाची तो ये बड़ी मुश्किल ते गई सो, मेरे तो गोड्यां में दर्द न्यारा रह सै। फिर माँ, चाची का ना तो तन्ने बेरा, दिन के 10 गेड़े मारे है, एक गेड़ा खेत का मारा। क्यों बेबे, खेत में जाण जोगी रहगी मैं इब ताई? सारी उम्र खेत ए कमाया सै, इब थारे आए पीछे घर न रहण लागी तो थारे हूँ सुहाण कोनी। तो माँ, हम तन्ने के कमा सां, तेरी ये छोरी का जी करे जामण खाण का। फिर तेरी भी तो नणद सै, तो मैं तू खुआ ल्या। माँ, घर का काम कौन करेगा जब मैं खेत में चली गई? घर का मैं कर लूंगी बेबे, या बात सै तो। रहण दे माँ, कल ना तू ए कहवेगी अक आप तो खेत में हांडे सै, मैं घर का काम करूँ सूं। मैं तो किते ना कहूँ, मन्ने न्यू भी बेरा सै अक छोरी ने खेत में लेके जा रही सै जामण खुआण तई। मैं याड़े तै मोल ए मंगवा दूंगी तेरे भाई पर। के करेगी खेत में जाकर ने, देखिए, वो भी धूप हो रही सै, टाल मार दो। ठीक सै? ठीक सै भाभी। और तू जा, पढ़ाई कर ले जाकर ने। ठीक है भाभी। माँ, देखिए, बेचारी का छोटा सा मुंह हो गया, चली ना जाती। अच्छा, शिखर दोफारी हो रही सै, ये मैं इसने जामण खुआ के ल्याऊंगी। क्यों? बाल भी चाले सै गेली। पढ़ाई पे क्या ध्यान क्यों न देवे या? जो कामयाब हो जा अर लाग जा, जामण न्यारे ए आ जाएंगी। 24 घंटे तो वहाँ किताब लेकर बैठी रहे है, और के बता उसमें जम्मा ए घुस जावे। तन्ने बेरा सै ना, तेरा बाप के कहण लाग रहा सै, अक इसकी खातर छोरा टोहूंगा और रिश्ता करूंगा। क्या खातर बेबे? मन्ने एडी पंचायती का जोर लगा रख्या, छोरी ने नौकरी लगाऊंगी। माँ, जब किस्मत में नौकरी होगी ना इस छोरी के, तो ब्याह करा के बाद भी लाग जाएगी। ऊं चाहे कितने कागज काले कर ले। बस, थमने तो रट्टा लगा रख्या है सुसरा बहुआं ने। या ए तो रट सुसरा की सै और या ए बहू की सै। माँ, इसमें रट्टा वाली कौन सी बात होवे है? हम भी इसके भले के बारे में सोचां हां। बेबे, रहण दे, इसका इतना भला करण दे। इसके माँ बाप जीवण लाग रहे हैं बे, मर जाए ना लाडो, जब ध्यान दे लियो इस पर। तो भी बाप ए सै माँ, वो कोई दुश्मन कोनी इसका। अच्छा ठीक सै, पाछे कोई ना पढ़ावे, थम ही पढ़ाई हो तो मेरी छोरी पढ़ाई जावे। ब्याह करया पीछे किसे ने कोनी लगन है, कापी बोची और फिर चाल पड़ी। सबने यही लगन रहेगी, अक घर के काम तै ही सिमरत बस, आगे नहीं। कर ले काम कुछ। ठीक सै माँ, थारे गेल कौन बहस करे? ना मेरे गेल बहस करया भी ना करो, थमने सरै भी कोनी, बहस करया भी ना। ये रूम से लगा वो कौन? बाबू। हाँ। यो हुक्का पियां तै काम चल जाएगा के? के करना, बोल? करना के, तन्ने के दिखा कोनी? के हो गया? काका चंद्रपाल मिल्या था। और बेबे खातर छोरा बतावै था, बढ़िया मुस्कान खातर। अच्छा। नू कहता फौज में लाग रहा है, एक ए छोरा सै। तू नाड़ के मारे सै, बात कर ले, अगले तो जाएगी नहीं। मैं के बात कर लूँ? तेरी माँ तै बात करे, वा बतावेगी। हद होगी बाबू, इब लुगाई चौधर करेंगी इस घर में। और करी कद कोन तेरी माँ ने चौधर, हैं? आज 32 साल तो हो गए उसने चौधर करदे। तो बाबू, ये रिश्ते नाते की बात सै, इनमें आदमी ज्यादा सुथरा लाग्या करे के लुगाई? मन्ने जिक्र करया था तेरी माँ का आगे, शर्म बुड़का मारण भाजी। भाई, मेरी गुंजाइश कोनी, तेरी माँ तै बात कर लियो, आज रिश्ता कर दी हो तो कर ले। तो फिर कुंवारी रखोगे? पर मन्ने के बेरा, न्यू कहा पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, नौकरी लगाऊंगी, फिर रिश्ता ल्यूंगी। बाबू, बढ़िया उम्र हो रही सै। Our new कहा करे, स्याणा बालक हो, पाछे ब्याह देणा चाहिए। मन्ने भी कही थी, अक बढ़िया पढ़ गई छोरी, किमे आगे पढ़ लेगी, और इसकी किस्मत में होगी ना तो नौकरी लाग जाएगी। फिर ना सुनी कोनी मेरी तो। तो धमका भी इसका है बाबू, मेरे मामा तै बात कर ले तू। इस घर में चौधर तेरे मामा की, तेरी माँ की है, ठीक है? तेरे मामा तै भी तेरी माँ ए बात करेगी, मैं उससे बात कर लूंगा ना, फेर मानण होगी वा। बेरा कोनी, काका नू कहता भाई देख ल्यो, कर दे दो हो तो। मखा भाई बूझूंगा काका, our new बोल्या मेरा हाथ में सै। भाई, तेरी माँ सिर पर चढ़ के नाचण लाग रही है, उसने छोरी तै मतलब कोनी, उसका तो खुद का ही शौक पूरा कोनी हो रहा, छोरी का रिश्ता कोई करण देगी वा। ठीक सै काका, बाबू। ठीक सै बाबू, तड़के किते ब्याही गई नै, ऐबी गए, सारी उम्र भुगतना पड़ेगा आप ही ने। भाई, मेरा तो देख चारा कोनी, के बताऊं मैं तन्ने, हैं? मैं हाँ कर ल्यूं, तड़के माणसां में जबान दे ही गई ना, तो मैं तो मारया गया। तो कह, आगे तो हो ले बाबू तू, मैं कह दूंगा, चाल माँ ने। धमका तो सकै है, लुगाई है तेरी। तू फेर मेरी इज्जत तरवा दे। अरे बहुआं का आगे, अर वा इसी कह दे है, मेरा है ना मुंह कोन पाटदा, बोल कोन लिकड़दा, के कहूं, के सुणै वो बेटी, अर के सोचै। दो धर दे ने बाबू, सुधरे जा तू। धर दूं? और की? इस उम्र में? अरे के कहेंगे वो दो दो आंगल की, न्यू तो देख, मन्ने है ना मेरी इज्जत तै डर है, और उसका शर्म लिहाज सै कोनी तेरी माँ का। ठीक सै बाबू, नाट जाऊंगा मैं उसने फिर, काका ने, और के करूं। पहले तेरी माँ तै बात कर ले। अच्छा, मन्ने एकला ने भेज दे तू, मन्ने बोलण देगी? जी तन्ने कोन बोलण दे, मन्ने बोलण देगी? बेटा, के बेरा तेरे लिए समझ में आ जाए उसका, हैं? और मेरी उसका ना समझ में आंदी हो। करूंगा। के बात है? इब तो या झाड़ू भी कोन लिकड़ी तेरे पे। तो मैं दूसरा काढण लाग गई हूँ। फिर देख्योड़ी कोनी थी, ते पाट रहे थे। तो तू नू कित जा है? देख, तू कित जा सै, के बात है? मेरा बूढ़ा मर गया, अक मेरा सुहाग भाग मर गया? तो माँ, घर में चश्मे लगा के कौन हांड्या करे? घर। के बात, के हो गया? बेहोश ना हो जियो। पैर पैर के फूफनी देख ऊपर खड़ी हो जाए हैं। बोल, के बात है? जीजी, आप ना लगाए कदे चश्मे। हम तो पूरी जिंदगी ना लगाओ, तो के मैं भी छोड़ दूं? माँ, फिर घर में चश्मे कौन लगाया करे, क्यों? मुकान जाऊं सूं और रोऊंगी जिद आँख खराब कोनी हो जाएंगी। माँ, तू उड़ै रोण जा है, अक ये चश्मे दिखाण जा है? तो माँ, तू तो मुंह काण जावे है और तैयार नू हो रही है, जणु कि ब्याह में जाती हो। देखिए साड़ी, नू थोड़ी होया करे, कितनी बेइज्जती होगी। बेइज्जती? काज कर रख्या सै और नाचणा गाणा सै, तो मैं तो खूब एड बजा के आऊंगी जमा न्यू। नू तो बता, या साड़ी कद ले आई माँ तू? हाय। के बात सै? परा हो ले। साड़ी की तो छोड़, नू कह है मैं तो उड़ै एड बजा के आऊंगी। वो तो माँ नू कह है कि मेरे पाँ दुखे सै, हैं? रात ने 1-1, 1.5-1.5 घंटे ती तो या दबवावे है पायां ने। फिर थारे के खाज हो रही, न्यू बता दो ना, मेटूं के थारी खाज ने? खाज कोनी। शर्म कोनी आंदी ओड बड़िया ने? तो माँ तू गलत बोलण लाग रही है। मैं गलत बोलूं? थाम ए ओढ़े पारया करो, के मेरे बेटे मर रहे सै? काम तो खुद पता। अच्छा, हमने काम ए कोनी करया। तो माँ तू के काम करे है? इबे कोनी करदी होंगी। थारी टेम आई ना, जी सारा तो काम करया करदी, दिन में तीन बाणे बदल्या करदी। इब कौन सा टाइम चला गया माँ? ओढ़ा पहरा तू जब भी करदी, अर इब भी ओढ़ा पहरा। तो फिर मैं तो ओढ़ू पहरूंगी, के मेरा मन मर गया ओढ़ण पहरण ने? मेरा तो इब भी चाह सै। काम करन ते क्यूकर मन मर गया तेरा? मैं न्यू कहूं सूं फालतू नहीं, दो दो नाड़नी आ रही सै घर में, फिर इबे भी मैं काम करूंगी। बहू आ रही सै, नौकरानी कोनी ले रखी थमने, ठीक सै? तो मैं भी मेरी सासू का आगे नौकरानी ए थी, समझ गई? तो अच्छा। और दाऊ सिंगरी डोरी नू बैंड बैंड। किस्मत काटण आ रही है या, इब समझ आई इसकी बात है। जुकर तेरी सासू ने तेरे गेल करी, नुए म्हारे गेल करन लाग रही है। काम कर लियो, और आऊं नहीं इतना सारा होना पड़ना चाहिए। करवा लिया जा। मैं न्यू कहूं सूं, चलते चलते क्यों रपट खा के जाओ सो? लुगाई बाट देखण लाग रही मेरी। ए, आऊं सूं। माँ, उनने लुगाइयां ने बुला ले, मोए कर जाएंगी काम, म्हारा बस का ना है, म्हारे तै उम्मीद ना रख्या कर काम की। आऊं मैं, इतना सारा काम होना पाना चाहिए। और तू क्या बोल रही है? हाँ? के चबर चबर बोलण लाग रही, थमने एकजुट्टा हो गया, चुपे ना रहती, काम में दिमाग लगाया करो नहीं इतना। एक दूसरी में चोंच में चोंच भिड़ा के लाग रही है, वाह उसमें सेना मैनी, वाह उसमें सेना मैनी। कितनी सुणां थारी बदतमीज कविता की, न्यू क्या देखा है? लग जा। बेरा नी भगवान कद ठागा इसने, म्हारे माथा में धरी गई, इब्बे गई है, झाड़ू भी कोन काढती। बाबू, मेरी इब एमए क्लियर हो जाएगी, फिर मैं कोचिंग लेऊंगी। लाडो, क्या ही कोचिंग लेगी तू? हरियाणा पुलिस की तैयारी करूंगी बाबू। लाडो, मान्नो हूँ, हरियाणा पुलिस की कोचिंग ले ले, फिर तेरी हाइट तो कोनी है, हाइट देखी जा है हरियाणा पुलिस खातर। फिर सवेरे 4 बजे उठना पड़े है, एक्सरसाइज करनी पड़े है, हैं? तड़के भाजणा पड़े है, रेस करणी पड़े है। तेरे तो कोई सा काम कोनी हो। 8 बजे तू सूती उठे है और 8 बजे भी 10 बजे ताईं ऊँघदी रहे है। क्यूकर क्लियर होगी तेरी, हैं? के काम आओगी वा कोचिंग? बाबू, टाइम तै तो मैं उठ लिया करूँगी और हाइट भी बढ़ जाएगी। सुबेरे उठ कर रेस मारा करूँगी, प्रोटीन ले लिया करूँगी। बेटी, चार दिन तो तन्ने चक्कर आवे हैं, हैं? कित तै हाइट लिकड़ आओगी? प्रोटीन के तू चाहे किम्मे ले ले, हाइट मन्ने तो मुश्किल लागे। अर जे तेरे जी में है, तो मन्ने के बूझे, तेरी माँ तै पूछ, वा फाइनल करेगी ना, वो ही होगा इस घर में। कोई ना बाबू, माँ तै तो मैं बात कर लूँगी। हाँ, तो तेरी माँ तै बात कर लेगी ना, तो मैं तो वा कह देगी उसके गेल हूँ, हैं? इस घर का बहादुर हूँ मैं तो। वा नचावे है ना, न्यू ही नाचूँ हूँ। आप मरूदा मैं किम्मे कोनी कर सकूँ लाडो। ठीक सै बाबू, कोई ना, मैं माँ तै कर लूँगी बात। बेटी, तेरी माँ तै बात कर लेगी तो कोचिंग ले लेगी, नहीं मेरा भरोसा तो मैं खुड्डा में रल रहा, न्यू ए गोबर का ताहणा तेरे सिर पर आणा है। कोई ना बाबू, तू डरे मत, माँ नै आ जाण दे, मैं बात कर लूँगी। ठीक सै, फिर मैं कॉलेज तै आई हूँ, रोटी राटी खा लूँ, नहा धो लूँ। ठीक सै, मैं तो न्यू ही कहूँ बेटी, अक इब तेरा एग्जाम सिर के ऊपर आ रहा हैं, उनकी तैयारी कर तू पहले तो, उनकी दब की तैयारी करेगी तो बढ़िया नंबर आओगे। कोई ना बाबू। फिर कोचिंग लेने में भी मजा आओगा। घणी तैयारी हो रही है और भी करूँगी, दिन रात पढ़ूँ हूँ और करूँ के हूँ भाई, मैं? वो कोचिंग का तो भूत दिमाग तै काढ दे, एक बार एमए क्लियर कर ले तू, उसके बाद में सोचिए, ठीक है? मैं हौसला कोनी तोड़दा तेरा। कोई ना बाबू, मैं भी तन्ने न्यू चाहूँ हूँ, अक कामयाब हो जा मेरी बेटी, मेरा नाम रोशन करे, हैं? ये टिंगर तो इतना पढ़्या कोनी, हैं? छोटी छोटी वो एक फैक्ट्री में जा है, एक खोडा में रल रहा है, के पचोल है, हैं? कम पढ़े तो आड़े हैं। और तू देख, एमए तो तेरी हो जाएगी, और बढ़िया, और बढ़िया जी लगा के खबात करेगी, तो एक दिन कामयाब भी हो जाएगी। कामयाबी होणा है बाबू, मेहनत तो बहुत करूँ। भरोसा है मन्ने तेरे ऊपर, और मैं न्यू कहूँ, मेरे भरोसे के ऊपर तू भी खरी उतरी है, ठीक? ठीक है। मैं भी मजबूर हूँ, तेरी माँ तै बढ़ के मैं कह कोनी सकूँ। के बात छोरा? हैं? तेरी चाची लागू सूं मैं, के खखारे करता चाल? हाँ, मखा चाची राम राम है। राम राम है। के बात है? एक बात है चाची। हिसाब किताब तो जमा बाहर हो ली। क्यों? और? हिसाब किताब तै बाहर क्यूकर हो ली भाई? के बात, किसका लगन आ रहा था? लगन ना आ रहा था, बुड्ढी मर रही थी, छल्लू क्यां कै। ओड़ै मुखाण गई थी। तन्ने बेरा सै ना, फुट्टे करम अगला के। स्पेशल न्योंदा दे के गई थी। गाणे बजाणे भी मन्नै आवे, नाचणा भी मन्नै आवे। आड़ै और किसे नाचणा तो कोनी आता। अरे सुनिए, कोर्ट पर जागरण करण लगी तू? अरे जागरण ना करी। और? बस न्यू सै वे बुड्ढी बाड्ढियां के थोड़े बहुत गा दिया करूँ। एक बात बताऊं? तेरे दोनों छोरे ब्याह राखे सै। फिर? और छोरी तेरा ब्याह सा हो रही है। ये पटोटरे रहण दे, चश्मे धर लिए, इतना डीब ले से के, हैं? और चाची तन्ने शर्म ना आती, ये तू गाल में मुंह लाले चलण लग रही, हैं? अगर जब मेरा ताऊ आ जाए तो चोखा मैं था। फिर ताऊ आ जाए तो न्यू कर लियो राले, बस। अगला तेरा मुंह तो देखे जाए, पाछे करी जाए। फिर मुंह देख के तो ब्याह के भी ले आए थे, के बात होगी, इब देख ले। एक बात बताऊं चाची, वो टेम था और वो सूण शास्त्र होया करदे, बस टाबर देखण का और चलाण का, बोलण का, और न्यू थोड़ी है, अक सासरा में आके भी न्यू लाली चल ली जाई तू। के बात भाई, जिद मेरे घर क्यां कै दिक्कत कोनी, तो तेरे के दिक्कत आई? अपनी रांडां नै परा ले, उनते तो पराया कोन जाणे, मेरा ओढ़े पहरे सुहांदा कोनी नै। अच्छा भाई। अच्छा भाई। मल माखियां मार दिया मन्ने तो। चाची, एक बात बताऊं तन्ने? के बात बताओगा? अरे के बताण जोगा है तू? ये तू सुणे। क्यों सुणूं मैं तेरी? इतनी ताती मन्ना होवे। फालतू नहीं। ठीक है। बता दी है बात। इब ती तो भाई भी रे खातर खड़ी होगी थी मैं, मन्ने के बेरा कड़ा मोड़ा नहीं बोलेगा। फिर क्या खातर खड़ी है? फिर क्यों बोले मन्ने? फिर अपना रास्ता नाप ले। फिर तू नाप ले तेरा नाश्ता। क्यों चाची बात जण नहीं रही है? के है यो? पढ़ूं माँ। पढ़े तो ठीक सै, यो सौदा के पहर रख्या तन्ने? पैंट पहर राखी है, टॉप पहर राख्या है। यो टॉप टाप के हो सै? टॉप के होया करे माँ? पहरण का होया है, छोरी पहरया करे। अम्बा पहरया करे छोरी? छोरी तो सूट सिलवार भी पहरया करे सै। काढ के आग लगाई दूंगी इनका गेर के मटिया तेल। फिर के हो गया माँ? सारे पहरे है, मैं भी पहर लूंगी। सारे तो गू खाओगे, तो मैं तो गू कोनी खाण दूं। कॉलेज में आवे, सारी छोरी पहरे है। सूट सिलवार पहर के जागी, ठीक सै, जितना कहा जा ना उतना करया कर, फालतू नहीं। फालतू के बोलूं माँ? बोलण लाग रही रे। जींस टॉप पे तो पहरे है। मैं इनको जबान ना लगाओ घणी। लागी है स्यामी बोलण नै। बन्ना तो बोल रही उनकी, देखू देख आप भी बोलण लागी। खड़ी होके गिलास पाणी का लिया, आंख्यां नै ना कुटरावे मेरे कानी। लाऊं माँ। यो बाणा देख लो इसका, मेम साहब का। टैंग न्यारी, हल्दी चाल है, ऊपर न्यारी फिट पजामी हो रही सै। एक पतंगी पड़ी है, बाबू भी गोष्ठी होट्टा कोनी। फेर न्यू कहेगा। के बात है? 24 घंटे की हुए काम सै के? अरे गोष्ठी गाष्ठी घेर दिया करो, बाबू खातर रोटी देंदा उरे आ रही मैं, फेर बालनी पड़े नहीं आज। एक तो तेरा यू बाबू, अर एक तेरी या माँ। तेरे बाबू का तो होका खत्म कोनी होंदा 24 घंटे, और उस तेरी माँ का फैशन ना खत्म होंदा। के करके दिखाओगी वा? एक तो आराम तै बोल, टाड्डे ना, और के कर दिया माँ नै भी? नू पूछ के कोन करया, सारा को थू थू करवान लाग रही वा, और इसतै बढ़का के करवाओगी? अरे किमे करया भी होगा, बात बताओगी। तन्नै के बातां का बेरा ही कोनी। बतावा, मरगत में तो चश्मे लगा लगा के जावै सै, ओढ़ण पहरण के दिन तो मारे सै, और खुद सिंगर का जावा ना शर्म ना आती। अरे उसका आज का काम है, शुरू तै ए नू सै। वाह वाह नी, वा तेरी बाहण और लागी ना देखण देख, जींस पहर के चाले है और ओढ़ टॉप। ले भाई, ये जमा नाक कटाऊंगे इब तो। माँ आली तो सदगी, ये छोरी आली कुकर सदेगी। इब तो या घर नै सै, अगला घर नै भी जाणा सै। जब ये लखण इसके रहे ना, कोई कोन राखै इसनै। इन लखणां तो अगला घरां कोन जाणा, उरे रहेगी या। म्हारै तै तो नू कहेगी, नंग बुच्चे घर राखी सै, के ल्याई हो ताम, थारै तो ओढ़ण पहरण का भी कोनी किमे। के बात है? नौकरी कोन करदा? अक पूरी उम्र म्हारे घर के दिए जाओगे ओढ़ण पहरण नै, खाण पीण नै, थारै किमे है कोनी। मन्नै तो कोन कही स्याणी या बात है, अक म्हारै किमे कोनी। तेरी पूर्ति तेरी माँ करण लाग रही सै, उसनै समझा दे जाके नै। माँ नै के समझाऊं? माँ बाबू की कोन मानै, म्हारी कड़ै मानेगी? ठीक सै, ना तो तेरी माँ तेरे बाबू की मानदी, अर ना ही मैं आगे तै तेरी मानूं। मैं जाऊं झोला ठाकै घर नै, जै नुए चाल्या गया तो। हमनै आवै शर्म, इज्जतदार घर के हम भी। बस तै भी उसे की पैड़ी चाल पड़ी के? क्या के उसे के पैड़ी चाल गई? कहण लाग रही। सिंगार कर लिया, 24 घंटे तो थारा यो धंधा नहीं फूक्या जांदा। तो गाम जाण की धमकी क्यों दे है तू? तै नू कोन कहंदी, इस घर में रह के अर बसांगे। बसण देवै है तेरी माँ, बसा तो जब नै 24 घंटे सुणाई जागी, इब यू काम कोन करया, इब यू काम कोन करया, उसका सिंगार खत्म ना हुंदा। म्हारी माँ में कमी है, जिद्दे तेरे बरगी की सुणनी पड़े मन्नै, नहीं तै बोल जाएगी इतनी। गलत कोन बोलदी, ठीक सै, हक की बात बोलूं सूं, जब जूं जळावै है तन्नै। तो वो तो मन्नै भी दिखा, मैं कौन सा कुआं में पड़ूं फिर? फिर उसनै समझांदा कोन जाके माँ नै, हैं? अच्छी बात है, चलो जवानी में जो करना था उन्नै कर लिया, ये बुढ़ापा में तो टिक जा कम तक हुआ। 1000 रुपये कह ली मन्नै चाचा चंद्रपाल नै। जै है ना दाऊ समझावै नै, तो अच्छी समझ जांदी वा। उन्नै नू बेरा है कि बराबर का छोरा हो रहा सै, शर्म ए ना आंदी उन्नै कती ए। अरे काका चंद्रपाल नै छोरा देख्या था एक, अपणी बेबे खातर, फौज में लाग रहा था, बाबू आगे भी जिक्रा करया। वा तो नू कहवै सै कि मेरी छोरी तमनै भूंडी लागै सै, मैं तो अपनी ना नौकरी लगवाऊंगी, इब ब्याह कोन करूं। इन्हें पैड़ियां में चली जाएगी, लाग गई नौकरी। लाग रही है नौकरी, जै इन्हें लछणा रही ना तो भाजेगी, और गेली तेरी माँ भी। मेरी सासू वाली का दो मारूंगा, के बोलण लाग रही सै? मैं गलत कोन बोली। तो ठीक बोल रहा है तू, गलत कोन बोली। जिसे लक्षण चाल रहे हैं, ये लक्षण ये बात को आओगे। अरे मैं इब तो कहूँ हूँ, अरे ये उस दिन करके दिखावांगे ना, उस दिन बेरा लागेगा। जा है ना, बात इब तो ठीक ठाक सै, संभाल लेगा ना तो यू घर बसा का बसाया रह जाएगा। घणी आगे की ना सोचे, इसे संस्कार कोन दे रखे। आगे की सोच का चालूंगी ना, जब बे ढूंढ बसागा यू। हाँ, तै बसा रही इस ढूंढ नै, हम तो उजाड़ां हाँ। नू कोन कहंदी, भाई प्यार तै माँ नै समझा दियो, उल्टी बाण नो। प्यार की भाषा ना आंदी उसनै, अक समझ जागी वा, अर ना बालक सै वा, अक उन्नै प्यार की भाषा समझावांगे। फिर तै समझा ले, तेरी के किमे लागदी कोनी। हाँ, आठ आवे सै। ये भूस बड़ होगी तू, तेरा है कोन बेरा। आराम नै कह है, समझा दे। किस बड़ होगी? मैं पहला किस बड़ थी? तू कहण लाग रही, नू बता, मेरी माँ की गलती है, मेरी बाण नै क्यों कहण लाग रही है तू? तो तेरी बाण इब नू देख, ये उड उड कपड़े पहर के गाल में को चाल लगी, 70 जने घूरेंगे उसकै नै। अरे वा तो बालक सै बेचारी, उसनै तम भी समझा सको। बालक सै, ये लक्षण बड़े ले लिए, उन्हां नू ना दिखदे कि इसकी भाभी साथ दबाना मारा वैसे। तो माँ नै ल्याके दिए होंगे, जिद्दे पहरे होंगे उसनै, तो कह भी सके, बेबे ये सूट ना पहरया करे। ठीक सै, देखूंगी समझा के नै, और जै ना समझी ना तो देख लिए, मैं झोला ठा के जरूर जाऊंगी बके। वैसे तो हमने दिया बात आवा, छोटी बात हो जाओ, सीधे गाम की धौंस दिखाई दे। मेरे पर ना रहा जांदा इस घर में। के करो बाबू? कोन लागे? अरे नहावण की सलाह थी, यो धोएड़ा है कोनी, ये टांग राख्या है। एक काम करो तो। हाँ। गंगा जी जाके नहा लियो, आड़े किमे फायदा ना नहाने का। क्यों गंगा जी? के मतलब है तेरा? मतलब यो है, अपना बोरिया बिस्तरा बांध ल्यो और अपना लिकड़ जाओ तो ठीक रहोगे। अरे किमे होया भी होगा, अगली बात तो बता दे। मैं नू कहूँ, मेरी माँ ने समझा ल्यो तम, ठीक रहोगे। काण में गई थी, ओड़े भी खूंड बजा के आई सै। खोंड बजा के आई? हाँ, पर चाची भतेरी कह थी। भाई, तेरी माँ ने है ना, इस गाम में कित्ते मुंह दिखाण जोगा कोनी छोड़्या। रिश्तेदारां माटी पिटवा दी, गाम में माटी पिटवा दी। अरे, करके के छोड़ेगी, मेरे न्यू ए समझ में कोनी आ रही। मन्ने धरती बता दी ने, 100 बातां की एक बात। कपड़े की गठड़ी बांध ल्यो। हालात तो इसे ही हो गए, गाम में ही छोड़ना पड़ेगा मन्ने तो, हैं? अरे, के नजर मिलाऊं, जिसने भी बोलूं हूं ना, वो ही तेरी माँ का जिक्र ठावै है, हैं? अरे, तेरी जगह कोनी, तन्ने ठोड़ कोनी, तन्ने इतनी छूट दे रखी है। इब गाम में और जिक्र भी चलण लागे। के? छोरी का रिश्ता खातर करूँ था बात मेरे काका होर तै। बोले भाई, कोनी। के बेरा भाई आगे जाके जिसी तेरी माँ सै उसी छोरी लिकड़ आओ तो। ठीक है बेटा, या बात तो क्यों हर किसे ने दिखे है, उसकी माँ इतनी नकचढ़ी है तो छोरी में भी गुण पाऊंगे, हैं? मानू हूँ मैं इस बात ने। फिर उनने समझावै कौन है? अक छोरी तो लायक सै। माँ ने समझावा ना, म्हारे तो आवै है जी ने। सीधी सिर पर चढ़ के बोले सै। न्यू कही पे तो मैं गिरकाण जोगी सूं, थारा के आग लाग रही, थारे रुपया का पैरूं के, सीधी न्यू कहे है। अरे तो मन्ने भी कोशिश करके देख ली, कोनी मानदी, बेरा कोनी रांड के के पातड़ा आ रहा है, समझ में कोनी आंदी उसके किमी। बाबू, मन्ने तो कर ली बात, जड़ै कंपनी में लाग रहा हूँ ना, ओड़ै कमरा ले राख्या सै, मैं बालकां ने ले जाऊंगा और ओड़ै रहण लाग जाऊंगा। ये थाम थारी देख ल्यो। बढ़िया है बेटा, तू तेरी जिंदगी तो स्वर्ग बणा, हैं? म्हारी तो आड़ै नरक में पड़ी है। मन्ने इसा लागे है, मन्ने किमे न किमे खा पी के मरना पड़ेगा। तो मरो या तो क्यों? मरे कोनी। सूती ढाल बिठा के समझा दियो, न्यू कह लुगाई के मन में है तेरे? अरे, के एक बार समझा ली, सुणदी ए तो कोनी, सिर पर चढ़ रहा है, उल्टा जवाब दे है। न्यू ए कोन देखदी अक यो तेरा लोग है कि तन्ने अच्छे खातर कहण लाग रहा है कि ना कहण लाग रहा है ना। मेरे मामा तै कर ले ना बात एक बारी, जब माँ उनकी मान जाए तो क्यूकरे। वाह बेटा, तन्ने के सोची, मन्ने बात ही ना करी। अरे वो भी तो इसे के भाई हैं। तो बाबू मन्ने न्यू बता, कान में गई थी, ब्याह में ना गई किसे के, साड़ी बांध के, चश्मा लगा के ने, न्यू तो मैडम लाग रही सै। अर जे गिनती कह दे सुणा दे माँ, 10 ताईं पूरी कोनी आवे, 1, 2, 3, 4, 5, 7, 9, 10 सीधी। यही तो कमी है, हैं? अरे रैली कढवाण में कसर तो छोड़ कोन राखी। अरे तू मेरे कानी देख, मैं किस तरह गाल में लिकड़ू हूँ। बाबू, हैं? मन्ने तो थारे ती समझा दी, अर जो मन्ने कहना था वो कह दिया। आगे थारा फैसला, थमने के करना है, के नहीं। चलो देखूंगा भाई मैं भी, हैं? तन्ने तो मेरे ताईं समझा दी, लेकिन उस रांड ने कौन समझावे, वा किसे की मान तो कोन रही, हैं? अरे ना बेइज्जती कराओ तू, समझा दूंगा माँ ने मैं। थमने म्हारी बेइज्जती करवा रखी, उसका कुछ कोन के। देख, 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 हाथ जोड़ूं, मान जा, लुगाई ढूंढ के बसा, रहने दे। पैरों पड़ जा, कती भी ना मानूं, फिर भी जाऊंगी। तो पैर पकड़ लो, मान जा, देख, हाथ जोड़ूं, बस रहने दे, ढूंढ रहे। तेरा हाथ जोड़ा ना, किमे कोनी होंदा, ठीक सै। भाभी, तू रुक जा रे। तो किमे होया भी होगा, न्यू भी बता दियो मन्ने। पोण में कसर रह रही है के? पोण में कसर? तो मन्ने इसा के कर दिया? तन्ने के ना करे, न्यू पूछ बुड्ढी। मेम साहब, थारी ए गलती है या सारी। खुद तो बिगड़ रही थी, गेल छोरी बिगाड़ दी, शर्म लिहाज कोनी। पर्चे छपेंगे थारे गांव में ही, जब बेरा पाटेगा। सही काम करया था हमने। के सही करया बाबू? सही करण लाग रही है। घर उजड़ गया। घणे दिन में सोची यह बात, पहले हो जाना चाहिए था। ये सब करया धरया तेरी माँ का है। अच्छा, मेरी साड़ी पहरण तै ये बहू घर छोड़े है, तो या बात तो मन्ने आराम तै कह दो। साड़ी पहरण तै कोन माँ, जो तेरे बोल है, लक्षण सै इन तै। तू लक्षण बोल के कर दिए। और पहर लिया हमने, किमे फर्क ना पड़ता। एक बार की चलना, देख, देख इसका ओढ़ना पहरना। गई ना वहां पे कती, पहले सूधी रहा करती है। बड़ा हटके इसे, किस दिखा के ये फैशन है? तेरे लिबास ने देख के कोई रिश्ता आला घर ने कोनी बड़दा, ई छोरी खातर, हैं? सीधे न्यू कह है, जिसी माँ है, उसी ये बेटी। बाबू, पहले इतनी सूधी थी, सूटा भी ना चाल्या करती, अर इब इस चुन्नी भी ना पावे। मैंने को रुक जा। और यूं मैं रुक रही हूँ। कोई बात कोनी जी, मेरी वजह तै यो घर उजड़न लाग रहा ना। मैं साड़ी पहननी छोड़ दूंगी, अपने सूट सलवार में आ जाऊंगी। ना, ना माँ, जींस लिया तो भी ये पहरा कर। सही है, दोनों जान लाए जी। चल जीजी। नहीं, आराम ते फिर। उषा, चल। और क्या जा? हम तो जावां हाँ। तेरा जाना बेटी। मान जा ने। क्यों मान जाऊं? किसकी मानूं? म्हारी मानो थमे। तो इब के करके छोड़ोगी? सल्फास की गोली दे दो। हाँ, वे खा लेवांगे माँ, तू रह लिए, तेरी बेटी ने राख लिए। भाभी, मन्ने कोई शौक कोनी था ये कपड़े पहरण का, ये तो थोड़ा माँ का अकल लगाण खातर पहरे थे। देख ले, इस छोरी तै सीख ले किमे, मैं न्यू कोनी कहंदा अक ओढ़े पहरे नहीं, हिसाब का ओढ़ना पहरना होया करे। अर उम्र इन बहुआं की है ओढ़ण पहरण की, तन्ने तेरा उम्र का ख्याल तो करया होंदा। ठीक है जी, आगे मैं उम्र का भी ख्याल रखूंगी और अपने बालकां कानी भी ध्यान दूंगी। कोई शिकायत का मौका ना दूं मैं। होगी मेरे तै गलती, ना देखे इन बहुआं कानी मन्ने पलट के ना, के के कर रही है, के पहर रही है, के खा रही है, के ओढ़ रही है। उम्र तो थी इनकी ओढ़ण पहरण की, अरे इनका ओढ़ना पहरना तो करया मैंने खत्म। मैं खुद ओढ़ पहर के ना गालां में चालण लग गई। बस। ये फेंक दिए माँ उन चश्म्यां ने। ठीक सै, फेंक दो। ना। हाँ।